16 हेले केंता 17 हेले केंता 16 हेले केंता 17 हेले केंता 16 हेले केंता 17 हेले केंता 18 हेले तो मैं दोनों दिया बेलो काय बोलो देखो छकन गुडर चपला देखो छकन गुडर चपला सीजी जी मातू ही गलो भागे जी बाजमल हाडर भागे जी बाजमल हाड सीजी जी मातू ही गलो भागे जी बाजमल हाडर भागे जी बाजमल हाड काय बोला देखु छके मोर मोबाइल ए गुडी देखु छके मोर मोबाइल व्हाट्सएप ती फसे देमी फेसबुक ती रसे देमी इंस्टाग्राम ती करके नेमी व्हाट्सएप ती फसे देमी फेसबुक ती रसे देमी इंस्टाग्राम ती करके नेमी सकाल हेले ईमेल ती छाड़ पतर देखु छके मोर मोबाइल